ससुराल कौन काम के, जिसमें साले तो है मगर साली नहीं है। वो साली कहाँ गई? दूठो दूगो का अथी, दूगो के सांस उखड़ गेलै की? बताइए कि कहाँ कहाँ से डांसर लानने रे बरगा, दूगो गाना डांस करे में हालत खराब भए गेलै। वर्तमान देखै आ छैला बिहारी जब शुरू करे छै तो भोर तक एकदम बीच में रुके के बात नहीं छै। अरे भाई, आ जाओ, ऐसे थोड़े होता है। कन्ने गेलै? दूगो भाई गेलै की? एक तऽ बड़का ऐसन चंदन टिक्का करके लबै छै ने कि जो मूड बनेतै, टिक्का देख के मूडे खराब हो जाइ छै। ई नया फैशन चलै छै ने। तोय कोन चीज कहै छै? तोर तऽ मौसी ने लगतौ रे, तोर तऽ मौसी ने छिकौ रे छौड़ा। ए गे, ए मौसी, क्या ए हमरा तऽ अपन कोन दोनों टिक्का वाली नहीं छै जवानी पर एकरा काबू। नहीं छै जवानी पर एकरा काबू। हिलाओ, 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 हिलाओ। नहीं छै जवानी पर एकरा काबू। नहीं छै जवानी पर एकरा काबू। 20 बरस में भेलै बेकाबू। 20 बरस में भेलै बेकाबू। नहीं छै जवानी पर एकरा काबू, 20 बरस में भेलै बेकाबू। काम समाज के बात छोड़ो, दूसरे दिलीप और छैला बाबू। उठै छै दिलीप पर छैला बाबू। दूसरे दिलीप और छैला बाबू। उठै छै दिलीप पर छैला बाबू। आए, अरे ए, ए, साला इधर नजदीक से बहुत बढ़िया लागे छै देखै में, नहीं तब नहीं सब बोलबै छै नजदीक, तब नहीं सब नजदीक बोलबै छै। नजदीक से बहुत अच्छा लगता है देखने में। हाँ, बढ़िया लगता है, बढ़िया लगता है, दिखलाइए। अरे सुनी सुनी का, हाँ। केतनो कोई समझाबे, केतनो कोई समझाबे, तैयो इन्ने उन्ने छौरी ठनकै छै। केतनो कोई समझाबे तैयो, केतनो कोई समझाबे तैयो, इन्ने उन्ने छौरा ठनकै। अरे पानी में बुनका, पानी में बुनका, पानी में बुनका बुनकै छै।